अचो हिकिड़ो कलाम फ़क़ीर जी मोहब्बत खुदा जी मोहब्बत ऐं उन खां पोइ वसण शाह दातार मूंखे चादर में ढकजांइ ज़रूरु ॻाईंदासीं, छो त उन बिना असांजो कोई चारो ई कान्हे। सराइकी सम्झ में ईंदी आहे तव्हांखे? थोड़ी घणी सराइकी ईंदी आहे सभिनी खे? मां आख़िर में हिकिड़ो ॾाढो प्यारो हिकिड़ो मुंहिंजो एल्बम रिलीज़ थियणो हाणे 20 तारीख़ ते, हुन में हिकिड़ो लाल साईं जो भॼन विधो आहे सराइकी में। त सराइकी मीन्स सिंधी ऐं पंजाबी जो थोड़ो मिक्स आहे। सिंध जी हिकिड़ी ॾाढी प्यारी ॿोली आहे सराइकी। हे ॾोहीरो बि सराइकी में आहे। बेफकर नू करना है सलाम चंगा, बेफकर नू करना है सलाम चंगा, चाहे हाल विचों बेहाल होवे। बेफकर नू करना है सलाम चंगा, चाहे हाल विचों बेहाल होवे। मत कोई इवें समझो इन्हा फकीरां कोलू कुछ नहीं, मता गोदड़ी दे विच लाल होवे। देग फकर दी कदी जाए ना खाली, चाहे हथ विच सैकड़ो ढाल होवे। डरदारा इन फकीरां कोलू मियां बाहू, मता पूरब लैदा कोई कमाल होवे। बेफकर नू करना है सलाम चंगा, चाहे हाल विचों बेहाल होवे। फकीर अगर रास्ते पे भी बैठा हो या किसी बड़े मंदिर में बैठा हो, जहां बैठा हो, हमेशा उसको सलाम करना चाहिए। उसके आगे हमेशा निवृत्त, निष्ठा और मर्यादा में रहना चाहिए, क्योंकि फकीर हमेशा अपनी मस्ती में होता है, वो चाहे हाल में हो या बेहाल में हो। मेरे साईं एक बहुत प्यारी सी एक छोटी सी स्टोरी बताते हैं। आप लोग को टाइम है? थोड़ी देर बिल्कुल है ना? आधा घंटा चलेगा? वेरी गुड। टाइम है ना? मां 15 मिनट बस। हेॾो परियां खां घुराया था, रुगो 15 मिनट था ॾियो पिया। एक राजा था बहुत बड़ा और एक फ़कीर था। हिकिड़े फ़कीर के विच रस्ते ते वेठो हुजे मस्ती में पंहिंजे, ऐं हिकु राजा जी सवारी पई लंघे। राजा जी सवारी पई लंघे त राजा सां गॾु त सम्झी सघो था केतिरा सिपाही, केतिरी सेना। राजा पाण हाथीअ ते विराजमान हुयो, गॾु प्रजा बि गॾु हले पई। त अॻियां जेके सिपाही आहे इहे रस्तो खोलींदा पिया वञनि, रस्तो जो खोलींदा पिया वञनि। फ़कीर रस्ते ते वेठो हुजे पंहिंजे ध्यान में, त सिपाहियुनि चयो उथ उथ जल्दी उथ, फटाफट उथ, राजा जी सवारी थी अचे। त फ़कीर त पंहिंजी मस्ती में हो न, अखियूं मथे करे ॾिठईं, चई केरु आहे? चई राजा। चई काथे आहे राजा? चई छा आहे राजा जी सवारी थी? चई हे राजा आहे? चई हे राजा आहे। चई हे राजा आहे त मां महाराजा आहियां। चई तूं महाराजा? त सिपाही खिलनि पिया। त एतिरे में उन ज़माने जा जेके राजा हूंदा हुआ न, हाणे जी ॻाल्हि लॻा, उन ज़माने जा जेके राजा हूंदा हुआ उहे सनाकती हूंदा, सम्झ वारा हूंदा हुआ। त फ़कीरनि सां मस्ती कॾहिं न कजे। मतां कंहिंजी ॾुखाई दिलि ख़ुदा नाराज़ थी पवंदे, नथी एॾो सफ़ा संग दिलि ख़ुदा नाराज़ थी पवंदे। ख़ुदा ॿुधंदो आहे सभ जी बंदो, केॾो हुजे ॾोही, फ़कीरनि सां न कर खेचल, ख़ुदा नाराज़ थी पवंदे। चई हे राजा आहे त मां महाराजा आहियां। त राजा परियां खां ॾिठईं त कुझु अॻियां राजा तकिड़ो पंहिंजी सवारी तां लही करे अॻियां फ़कीर सां चई छा ॻाल्हि आहे भई फ़कीर, कहिड़ी परेशानी आहे? चई केरु आहे तूं? चई साईं मां राजा आहियां। चई तूं राजा आहे? चई हाँ मां राजा आहियां। चई तूं राजा तो मां महाराजा। फ़कीर की मस्ती है अपनी, और हम भी फ़कीरों के बच्चे हैं, हमारी अपनी ही मस्ती है। सच्ची बात यही है, क्योंकि किसी से मांगना हमारा काम नहीं है। ये एक बहुत बड़ा सच है हमारे लिए। साईं वसण शाह दरबार जो में वॾो सच जेको आहे, हे दुआ जा दर आहिनि, दरवेशनि जे दुआउनि जा दर आहिनि। हिते काई ट्रस्ट, काई चैरिटी, काई डोनेशन, काई मांग कान अथव। हिते ॾियण वारो बि वसण घोट अथव, वठण वारो बि वसण घोट अथव। कोई लेना नहीं है, जिसको देना है वहाँ पे सेवा पात्र पड़ा हुआ है। दान नहीं दे सकते हैं, हमारी कोई औकात नहीं है किसी संत को हम दान देंगे। हम बोलते हैं बड़ा बड़ा दान करके आए, 5 लाख दान किया, 10 लाख दान किया। अरे क्या औकात दान करने की? हमें जो दिया हुआ है हम उसमें से दिए हुए में से हम थोड़ी बहुत सेवा कर सकते हैं, वरना हमारी दान देने की कोई औकात नहीं है। क्या लेके आए थे? कुछ नहीं ले आए थे।
देने वाला वही है। अगर उसके दिए हुए में से अगर हम लोग ने कुछ दान कर दिया तो कोई बड़ी बात नहीं है, कोई सेवा कर दी तो कोई बड़ी बात नहीं है। तो राजा कहने लगा, राजा चवण लॻो भाई तव्हां महाराजा आहियो त मुंहिंजी ॾिसो था हेॾी सेना आहे, मां त रुॻो राजा आहियां। ॾिसो था मुंहिंजी हेॾी सेना आहे, हेॾा सिपाही आहिनि, हेॾी ख़ल्क मूंसां गॾु आहे, हेॾा हाथी, हेॾा घोड़ा, तव्हांजी सेना किथे आहे? चईंसि तूं मुंहिंजो दुश्मन ॾेखार त मां तोखे पंहिंजी सेना थो ॾेखारियां। तूं मुंहिंजो दुश्मन ॾेखार। अच्छा ईअं? चईंसि पोइ तव्हां वटि, चईंसि पोइ मूं वटि एॾो खज़ानो आहे, सोना हीरा चांदी मुहरूं ज़वारत सभु कुझु, तव्हां वटि किथे आहे? ॾेखारियो तव्हांजो मिल्कियत किथे आहे, माल मिल्कियत किथे आहे, किथे आहे तव्हांजो महल? चईंसि तूं मुंहिंजो ख़र्चु ॾेखार, तूं मुंहिंजो ख़र्चु ॾेखार न। त इहे फ़क़ीर आहिनि, फ़क़ीर पंहिंजी मस्ती में हूंदा आहिनि, पंहिंजी मौज में। एक और बात मुझे याद आ रही है, एक फ़क़ीर घूमते घूमते एक राजा जे दरबार में वञी करे पहुतो। राजा जे दरबार में पहुतो तो राजा चईं भाई केरु? चईं मां फ़क़ीर आहियां, दरवेश आहियां। चईं तूं केरु आहे? चईं मां राजा आहियां। चईं तूं राजा आहीं? चईं हा मां राजा आहियां। चईं रुगो हिकिड़ा अखर ॿुधाए, मां तोखां पुछां थो हिकिड़ो सुवाल, उनजो जेकॾहिं तूं जवाबु ॾेई छॾियो त मां सम्झंदुमि तूं राजा आहे, न त तूं राजा कान आहे। चईं अच्छा। चईं पुछ भाई सुवाल। चईंसि तूं पंहिंजे मन जे चए में आहे कि न तुंहिंजो मन तुंहिंजे चए में आहे? तूं पंहिंजे मन जे चए में आहे कि न तुंहिंजो मन तुंहिंजे चए में आहे? चईं मां त यार पंहिंजे मन जो राजा आहियां, पंहिंजे मन जे चए में आहे। मुंहिंजो मन चवंदो आहे अॼु हेॾे सैर करणु वञिणो आहे, अॼु हेॾे घुमणु वञिणो आहे, अॼु हे कमु करिणो आहे, अॼु फलाणे शहर जे मथां चढ़ाई करणी आहे, हिन राजा जे मथां आक्रमण करिणो आहे, त मुंहिंजो मन जीअं चवंदो आहे मां तीअं कंदो। मां त पंहिंजे मन जो राजा आहियां यार। चईं यार पोइ तूं मन जो राजा कीअं थिए? तूं त पंहिंजे मन जो ग़ुलाम थिए, तूं राजा न थिए, तूं पंहिंजे मन जो ग़ुलाम थिए। ऐं असां पंहिंजे मन जा राजा आहियूं, छो त असांजो मन असांजे चए में आहे। जेकॾहिं साम्हूं काई शइ पई हूंदी आहे, असांजो मन कंदो आहे खाइण लाइ, खणी करे खा, असां पंहिंजे मन खे पकड़े वठंदा आहियूं, न खाइणी आहे असांखे, हिन शइ खे हथु न लॻाइणो आहे। सो तूं असांजे ग़ुलाम जो बि ग़ुलाम आहे, पोइ तूं राजा कीअं थिए? फ़क़ीरों की मस्ती अपनी है, अपनी मस्ती है, ये फ़क़ीर बड़े निराले होते हैं। फ़क़ीर जी मोहब्बत, खुदा जी मोहब्बत, फ़क़ीर जी मोहब्बत, खुदा जी मोहब्बत, फ़क़ीर राज़ी अल्लाह राज़ी, फ़क़ीर राज़ी अल्लाह राज़ी। फ़क़ीर जी मोहब्बत, खुदा जी मोहब्बत, फ़क़ीर जी मोहब्बत, खुदा जी मोहब्बत, फ़क़ीर राज़ी अल्लाह राज़ी, फ़क़ीर राज़ी अल्लाह राज़ी। फ़क़ीर खे ॼाणण खुदा खे ॼाणण, फ़क़ीर सुञाणण खुदा सुञाणण, फ़क़ीर खे फ़क़ीर खे ॼाणण खुदा खे ॼाणण, फ़क़ीर सुञाणण खुदा सुञाणण। फ़क़ीर जी बरकत, खुदा जी बरकत, फ़क़ीर जी बरकत, खुदा जी बरकत, फ़क़ीर राज़ी अल्लाह राज़ी, फ़क़ीर राज़ी
खे गोलण खुदा खे गोलण फ़क़ीर सां चालण खुदा सां चालण फ़क़ीर खे गोलण खुदा खे गोलण फ़क़ीर सां चालण खुदा सां चालण फ़क़ीर जी सोहबत खुदा जी सोहबत फ़क़ीर जी सोहबत खुदा जी सोहबत फ़क़ीर राज़ी अल्लाह राज़ी फ़क़ीर राज़ी अल्लाह राज़ी फ़क़ीर जी मोहब्बत खुदा जी मोहब्बत फ़क़ीर जी मोहब्बत खुदा जी मोहब्बत फ़क़ीर राज़ी अल्लाह राज़ी फ़क़ीर राज़ी अल्लाह राज़ी फ़क़ीर फ़क़ीर जो नज़फ़ी खुदा जो नज़फ़ी फ़क़ीर जो तालिब खुदा जो तालिब फ़क़ीर जो फ़क़ीर जो नज़फ़ी खुदा जो नज़फ़ी फ़क़ीर जो तालिब खुदा